सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रायपुर में कांग्रेस के 50वां अधिवेशन शुरू, न होयत कार्य समिति के चुनाव। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे करतन सदस्य के मनोनीत। पूर्णिया में आज महागठबंधन के महारैली हो रहा है, जकरा में 10 जिला के नेता और कार्यकर्ता लेतन भाग। राष्ट्रीय लोक जनता दल के राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र कुशवाहा देलन विधान परिषद के सदस्यता से इस्तीफा। देश में कृषि बजट 9 बच्छर में 5 गुना बढ़ा देवल गेल। बिहार में सहायक प्रोफेसर के बहाली प्रक्रिया रद्द कर देवल गेल। दिल्ली नगर निगम के अस्थायी समिति के चुनाव में एक दूसरा पर टूट पड़लन पार्षद। खिजर सराय के खैरा गांव में मगध साहित्य उत्सव 2023 आज से 2 दिन चलत ई उत्सव। जोगबनी से एगो आदमी 15 गो आदमी के खोपड़ी के साथे गिरफ्तार कैल गेल। गुजरात में आज भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर तीव्रता 3 से कुछ बेसी हल। जान माल के कोनो क्षति के समाचार न है। सहरसा में मिनी गन फैक्ट्री से अवैध हथियार पुलिस बरामद कैल। युद्ध के वर्षगांठ पर कहलन यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की, ई हमार जीत के साल है। जापान में समुन्दर किनारे भेटायल रहस्यमयी बड़गर 1.5 मीटर के लोहा के गोला। नासा के जेम्स वेब टेलीस्कोप खोजलक 6 गो नया गैलेक्सी। ब्रिटेन में महंगाई के मार ई कदर है कि वहां के आदमी आलू और टमाटर 2 गो से बेसी न खरीद सकहत। जनता दरबार में गया जी के डीएम डॉक्टर त्याग राजन सुनलन फरियादी सभा के फरियाद। राजभाषा हिंदी के प्रचार प्रसार में गया एयरपोर्ट के भेटायल पहला पुरस्कार। हार्डकोर नक्सली कमलेश यादव के पुलिस कैलक गिरफ्तार। हरिहर सुब्रमण्यम स्टेडियम गया में उमर दराज होमगार्ड के जवान बलावे लेल बहा रहलन है पसेना। अब कुछ खेल के समाचार। महिला T20 world cup के दोसर का सेमीफाइनल में दक्षिण अफ्रीका इंग्लैंड के 6 रन से हरा के फाइनल में जगह बना लेला। अब फाइनल मुकाबला ऑस्ट्रेलिया और दक्षिण अफ्रीका के बीच होए। न्यूजीलैंड के साथे दोसर का टेस्ट में इंग्लैंड के स्थिति मजबूत, ब्रुक और रूट लगौलन शतक। भारत के साथे तेसरका टेस्ट के कप्तानी ऑस्ट्रेलिया के स्टीव स्मिथ करतन। अवनी खिताब जीते वाली पहिल गोल्फ भारतीय महिला बनलन। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।